ताला नहीं खे ताला खोल के बेजाबते निकाल के फंसा दिया बा। देखिए चुनरी हो जा, चुनरी छोड़ दिया बा, एगो नीचे देखिए उधर छोड़ दिया बा, अब फिर ताला बंद कर दिया बा कि लोग जानस कि चाहे जो भी होके एमे हम कोई के नाम भी नहीं कह सकत। कितना का होई नुकसान अभी तो अंदाज नहीं बता सकते। लगभग मान लिया अगर नथिया टीका ये सब बटुए पायल लेके तो कैसे हो तो जी तकली तो कहते जी देखी ना दुर्गा में क्या चुनरी गिरल बा, तो हम कहनी चुनरी गिरल बा, तो हाँ ओकरा प्लस में हेजी अली है जा, तो हम कहनी कि और कुछ भइल थी हेजी अली तो कहतड़ी जाके गोड़ लगतनी। समाचार बटुए चौगाई प्रखंड के मुरार गांव से बड़ा खबर आ रहल बटुए। मंदिर में लागल रहे ताला आ मंदिर के काली जी के मुकुट, चांदी के पायल, हाथ के चूड़ी सब गायब हो गए। एगो कहावत बटुए कि ऐसा चोरी करता है कि खुदा को भी नहीं पता चलता है। कि ऐसने चोरी के मामला मुरार प्रखंड के माफ़ करब चौगाई प्रखंड के मुरार गांव से आइल बटुए, जहां चोरी के वारदात के अंजाम दिहल गइल बटुए। पूरा माजरा काबा भोजपुरिया समाचार बताई, पुजारी के बयान सुनाई या ग्रामीण के भी बयान सुनाई, सब खबर बताई। बस खबर के अंत तक बनल रही। चैनल पर नया बानी तो अभी सब्सक्राइब करी, लाइक के बटन दबाई और शेयर जरूर करी। अब खबर का बा विस्तार से जानी। मुरार थाना से महज 200 मीटर पर सैकड़ों बरिस पुरान एगो काली जी के मंदिर बा। गांव देहात के आदमी हमेशा एगो काली जी के मंदिर पूरब दिशा में बनवावेलन। एह गांव में भी मंदिर पूरब दिशा में बटुए। फर्क इतने बटुए कि मंदिर भव्य तरीका से बनावल गइल बा। काली माई या बजरंग बोली एके में मंदिर बा। पूरा मंदिर के लोहा के रॉड से पैक कइल गइल बा। एकरा बावजूद ताला बंद रहे आ कुल ही माल गायब हो गइल। कैसे गायब हो गइल ई जाने। आज सुबह सुबह जैसे ही गांव के लोग पूजा करे पहुँचल तो देखल कि ताला तो बंदे बा, लेकिन काली माई के मुकुट गायब बा, पायल गायब बटुए, चूड़ी गायब बटुए, नथिया गायब बटुए। लोग के माथा ठनकल भागल मंदिर के जे पुजारी बड़े उनका के यहाँ पहुँचल। मंदिर के जवन पुजारीन बाड़ी उनका से पूछाइल तो कहली कि हम क्रिया खातानी, हम नहीं खी जानत ये कैसे गायब हो गए। लेकिन ये बताई भला कि मंदिर परिसर के अंदर से ताला बंदे रहल आ सब चीज़ गायब हो गई। कहीं ना कहीं जे पूजा करता उनके पर सवाल उठल लाजमी बटू। पूजा करे वाला पर ही सवाल उठे लागल। गांव भ कहे लागल कि ऐसे कैसे हो जाई कि ताला बंदे बा, सब सामान गायब हो जाई। हालांकि पुजारी जी के कहना बा कि लॉगी लगा के आ मुकुट आ पायल ई सब गायब कर दिहल बा, नथिया गायब कर दिहल बा। लेकिन देखला से ऐसे कहीं नहीं खेलागत कि जितना दूरी बटुए उतना दूरी से लॉगी लगा के केहू मुकुट गायब कर दी, पायल निकाल के गायब कर दी, नथिया गायब कर दी। ये कहीं से नहीं खेलागत। गांव के लोग भी एकरा पो आश्चर्य जाहिर करत रहे। गांव के लोग सीधा कहत रहे कि मंदिर के पुजारी के ही सब खेल हटुए। बयान सुनी आ शेयर करी। धन्यवाद। चोरी नहीं क्या भाई, चोरावल बा, ताला खोल के देख ली रहा जब टांग दिहल बा। और चूड़ी हाथ में से गिरी तो फूटी नू। पायल गायब बा, माता जी के पैर लगते नहीं खे पैरवे में से। हाँ, अब बताई कि लौंगी ले पायल कैसे निकल जाई, साड़ी खुलले नहीं खे आ पायल गायब बा। मुकुट लंगी में फंस जाई, लगी से कहल जाता कि निकाल। हाँ, लंगी से निकालल नहीं खे। ताला खोल के बेजाबते निकाल के फंसा दिया बा। देखिए चुनरी हो जा, चुनरी छोड़ दिया बा, एगो नीचे देखिए उधर छोड़ दिया बा, अब फिर ताला बंद कर दिया बा कि लोग जानस कि लंगी से निकाल ले लेबे। मुकुट रहे चांदी के। हाँ, नथिया रहे सोना के, मंगटिका सोना के रहा। अच्छा। पायल रहा चांदी के, सारा चीज गायब। हाँ, सारा गायब बा कि निकाल लियल बा, गायब नहीं खे। चोरी नहीं खे या चोर करे लिए कि ना हम चुराई चुरावे वाला ही है जा। पर्दा ना फंसा दी हो जा, चुनरी ना रह दी, कुल लपेट के निकाल के खोजी। मतलब पुजारी संग बना तब जरा भी चाबी बहु ले लेबा। अब पुजारी होखे चाहे हम होखे चाहे गाँव होखे, जरा भी चाबी बहु चोर बा। क्या नाम पड़ी रो? हमार नाम पड़ी कमलेश कुमार पांडे, मुरार के बानी। कृष्णा पर हम अपन रोजी रोजगार खाते।
मान ली कि मंदिर के पुजड़ी बनी, एकरा बाद में पुजड़ी बनी तो दोनों आदमी के जी रहला से मन नहीं खेती। तो हम कहनी कि रौरा मने जैसे कि अपन कमाई जाई, हम अपन पूजा पाठ करते बानी, अपन मंदिर के देखते बनी, तो वहाँ के कहनी कि ठीक बा रख पुजड़ी। जब वहाँ के कहनी ये बेरा अगर पूजा करे देखी रोज सब दिन रोज आवता लोग तबे ताला खुलता पुजड़ी ताला खुलत। अब ओकर विचार माई जी करी हम छठ माई के दिन आइल बा, अगर हम झूठ बोलत हो गम तो हमारा पर आज कहनिहार कहत हो झूठो के तो उनका पर आज चोरनिहार ले गोले तो उनका पर एकर विचार अब दुर्गा माई करी हम। अब कैसे गइल अब तो हमू नहीं के देखले ना रौरे देखले बानी आ ना कहनिहार देखले बा ना सोने निहार देखले बा। तो ये रौरा बताई कि अब कैसे का कहल जाओ के ले कोई तो पुजारी को लगा रौरा पुजारी बनी। हाँ हम पुजड़िए बनी, हम पुजड़ी बनी पुजड़ी। जब रौरा के सवेरे आने है तो सुनी हम अपन केवाड़ी खोलनी है का मड़ई बा देखी ना, हाँ ऐसे रही ना केवाड़ी खोलनी है। ओकरा प्लस में अपन एगो दूगो जिया जनता बाड़ी सन वहाँ के निकलनी है तले वहाँ सब आनी है जाता करने की मणिकांत तिवारी के माई अली है वकील वो ओने के वकील शर्मा वो कहली वो अली है जाता वो अली है जाता कहली कि नहले नहीं कि हम कहनी कि ना हम नहा के आवत नहीं ना तो दी चाबिया हमने के ताला खोल के पूजा करी जा। तो हम कहनी कि आवत नहीं हम चाबी लेके, जब चाबी लेके आवे के कहनी है तले वो हम कहनी कि तनी देखी जा शंकर जी में था अथी चली जा आवत नहीं हम चाबिया लेके आता जो बैठी जा सीढ़िया पर वो बेचारी अपन अली है जाके जाने का अपन है में कह दे कि हो जे दुआरी पर तकली अब हो जे बैठा ही के बा तो जे तकली तो कह दे देखी ना दुर्गा में के चुनारी गिरल बा। तो हम कहनी चुनारी गिरल बा तो हाँ ओकरा प्लस में हेजी अली है जा। तो हम कहनी कि और कुछ भइल अथी हेजी अली है तो कहतड़ी जा कि अथी बाजी गहना तो चोरी गइल बा। अब तो हम जिले दौड़ लैनी है जैसे ही हाथ लेटाइल बा वैसे ही झाड़ू के हाथे कहनी गहना चोरी गइल बा। तो हम महाराज का टीका रहे नथुआ रहे हम मटुक रहे मटुका अभी देखिए पायलो बा। तो पायल के जैसे कि वहाँ सब नहीं है जा मुंशी साहब सुबेर में तब भइल है कि अथी करी ताला खुलिया तो हम कहने के लिए रो जैसे कहीं जाओ से करब तो ताला हम खुला ना रहे सबे पूजा कैला बहरिए से। कितना रुपया का होई टोटल सामान अब ये हमरा मालूम नहीं के देखी के अब मने कैलस चोरी हमारी रिंकू देवी ना हमारा राकेश गिरी हाँ घर है जे मुड़ा घटनाक्रम भइल। अरे हम तो यह कहब कि ताला चाबी बंद रहते हुए न रॉड मुड़ल बा न कुछ भइल बा। अब माता जी के साड़ी यही तेर जेव के तेव अब पैल निकल जाना मुकुट भी निकल जाना ये कहाँ तक संभव बटुए। ताला बंद रही कैसे कौन चोर ह कि वैसे लेके भाग जाई मुफ्त ना लेके भागी। आखिर चोर कौन चोर ह अब का लगता तो क्लियर बटुए कि साक्षात जब ताला चाबी बंद बटुए हम ले होई तो हम चोरौले बानी जे भी ले होके चोरौले बा चाहे जो भी होके एम हम कोई के नाम भी नहीं कह सकत। कितना का होई नुकसान अभी तो अंदाज नहीं बता सकते। लगभग मान ली अगर नथिया टीका ये सब बटुए पायल लेके तो कैसे हो तो 50-60 हज़ार से कम ते घड़ी आज के देखते बनी महंगाई कितना बा। हाँ मुकुट भी बा में का कहल जा सकेला इसे कहल जा सकेला कि कहाँ से आखिर चोरी हो गई कैसे चोरी हो गई कोई भी कह रहा बा कोई भी जनता कही गांव के ग्रामीण लोग भी कही कि ताला चाबी बंद बा मुकुट चोरी हो गई पायल चोरी हो गई सब कुछ नथिया टीका सब चोरी हो गई कैसे तो सोचे वाली बात भी बा। जी हाँ भाजपा के प्रखंड अध्यक्ष बानी और प्रशासन के भी देखे के चाहिए कि में आकर के सोचे प्रशासन तर्क करे देखे समझे कि ताला चाबी बंद बा कैसे अथी हो गई। अब महज एजा से 700 मीटर 500 मीटर के दूरी पर थाना भी बा हमार 200 मीटर मान ली। हमारे परिचय बा राकेश कुमार गौतम चौंगाई प्रखंड अध्यक्ष भाजपा।